पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुतांग देवी प्रणमामि हरिप्रिये कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोपकुमाराय गोविंदाय नमो नमः सच्चिदानंद रूपाय जगतपत्याय हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः ब्रजे प्रसीद नवनीत चौरम वृंदावने गोपीदुकुलित चौरम अशेष जनमारजित पाप चौरम चौराग्रगण्यं पुरुषा नमामि लक्ष्मी कलत्र ललितार्जुनेत्र पूर्णेन्दु वक्त्र पुरुहूतमित्र कारुण्यपात्र कमनीय गात्र वन्दे पवित्र वसुदेव सूत वन्दे पवित्र वसुदेव सूत वन्दे पवित्र वसुदेव सूत हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे बोल आनंद कबार हरि बोल आहुर कबार हरि बोल परम पवित्र कार्तिक मासर महापंचक दामोदर मास दीपदान मासरे पंचकर द्वितीय दिन रे प्रभु लीला पुरुषोत्तम से रसरासे रसेश्वर ब्रजराज नंदन राधा चितचर गोपी मनोहर जमुना कुड़िया कदम्ब मुड़िया कांच माड़िया भाव विनोदिया सही महाप्रभु कृष्णंकर परम पवित्र चित्तबोध ग्रंथर पठन पाठन कार्यक्रम रे अव्यवहित पूर्वर प्रभु रहस्य द्वारका निर्माण करी सेठारे बापा मां को रखी आसंती सबु दुष्ट दैत्य मान को दमन करी शेष लीला प्रभु अवतीर्ण आसतु से परम पवित्र चित्तबोध ग्रंथ को पाठन करी निज को धन्य करवा परिवेश को धन्य करवा विश्वर मंगल करी गाई उठिबा हरे कृष्ण हरे कृष्ण अष्टपात वंशी मानक श्रीकृष्ण रहस्य द्वारका बाल्य लीला देखाइबा नमो नमो कृष्ण चंद्र द्वारका राजन नमो नमो कृष्ण चंद्र हे जामला भंजन नमो नमो कृष्ण चंद्र हे गोपी प्राणधन नमो नमो कृष्ण चंद्र जशोदा नंदा निवारण करी दुष्ट संथ पालु तुही भारा उश्वास निमंते जन
सखी मेल होई श्रीहरिଙ୍କ पास गोप देखी जीवा लागी करिले प्रकाश श्रीकृष्ण बोइल प्रिया सज हुआ तुम्हें आज निश्चे गोप देखी बाकुने भी संगे नारी मानक आनंद कहिले न सरे स्वामी को बाल्य संगी को देखिबे चक्षुरे विविध भूषण अंग सजाइले बामा विभुଙ୍କ पाशरे आसी मिली प्रियतमा दारुक को आज्ञा देले श्रीरंगा अधर बाहा तुही नंदी घोष रथ द्वार कार शुणिन दारुक रथ आने सज करी विजे कले जगन्नाथ घेनी सर्वनारी गगन मार्गरे रथ बेगे उड़ीगला रहस्य द्वारकापुरे प्रवेश होइला विचार करिले मने मने चक्रधर आग यांको माता पासे करिबी हाजर आजी सबुଙ୍କୁ रखिबी माताଙ୍କ पासरे काली प्रभातु गोपीଙ୍କୁ हे देखाइबी पुरे एते कही निज मंदिर को रहुबर चलाइले दारुकକୁ कही चक्रधर बधुମାନଙ୍କୁ आसिबा देखी नंदराणी दौड़ी आसिले माता रथ पासे पुणी गरुड़ बर पाइन जसो बंती राणी दिशंती साक्षाते 16 बर सतरुणी अष्टसखी माने तांकु चिन्हि न पारिले ए किए से बोली जगन्नाथंको पूछिले श्रीहरि बोलंती बर परामाता एही ଏହା କହି ପାଦ ତଳେ ପଡ଼ିଲେ ଖୋଜାଇ ଆନନ୍ଦାଶ୍ରୁ ନେତ୍ରୁ ବହି ଯାଏ ଝର ଝର ବାଳୁତ ପରାଏ କୃଷ୍ଣ ବସାଇ କୋଳର ଶ୍ରୀମୁଖରେ ଚୁମ୍ବ ଦେଇ ଲବଣୀ ଭୁଞ୍ଜାନ୍ତି ବଧୂମାନେ ଦେଖି ଆବାକାବା ହେଉଥାନ୍ତି ଅଷ୍ଟବଂଶୀ ମାନେ ଏକ ସଙ୍ଗେ ଯାଇ ମାତାଙ୍କ ଚରଣ ତଳେ ଓଳଗିଲେ ତହିଁ ଆନନ୍ଦେ ଅଧୀରା ହୋଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଜନନୀ ବଧୂମାନଙ୍କୁ କାଖରେ ଗୃହେ ଯାଆନ୍ତି ଘେନି ଯଶୋମତୀ ରାଣୀ ନନ୍ଦ ଆଗରେ କହନ୍ତି କାହ୍ନୁ ସଙ୍ଗେ ମୋର ବଧୂମାନେ ଆସିଛନ୍ତି ଶୁଣି ନନ୍ଦ ରାଜା ଧାଏ ଆନନ୍ଦିତ ହୋଇ କାହାନ୍ତି ମୋ ଲକ୍ଷ୍ମୀ ମାନେ ନେତ୍ର ଦେଖିବଇ କାହାନ୍ତି ମୋ ଲକ୍ଷ୍ମୀ ମାନେ ନେତ୍ର ଦେଖିବଇ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ପାଦେ ସର୍ବେ ନମସ୍କାର କଲେ ରଜନୀ ହୋଇଲା ସର୍ବେ ଗୃହରେ ରହିଲେ ନନ୍ଦ ଯଶୋଦାଙ୍କ ଗୋଡ଼ ତଳେ ନ ଲାଗୋଇ ଅପୂର୍ବ ପଦାର୍ଥ ମାନ ଦିଅନ୍ତି ଖଞ୍ଜାଇ ଅପୂର୍ବ ପଦାର୍ଥ ମାନ ଦିଅନ୍ତି ଖଞ୍ଜାଇ ଗୋଡ଼ ଚଲ ବଣିସର ପୁଳି ମାନ ନେଇ ଯଶୋଦା ବଧୂମାନଙ୍କୁ କୋଳରେ ବସାଇ ଦେଶରେ ବାଳୁତ ପିଲା ମାତା ମାନେ ନେଇ ଗୀତ ବୋଲି କୋଳେ ଧରି ଦିଅନ୍ତି ଖୁଆଇ ସେହିପରି ନନ୍ଦରାଣୀ ଗୋଟି ଗୋଟି କରି ଗୁଞ୍ଜାଇ ଦିଅନ୍ତି ଅଷ୍ଟବଧୂ କୋଳେ ଧରି ଗୁଞ୍ଜାଇ ଦିଅନ୍ତି ଅଷ୍ଟବଧୂ କୋଳେ ଧରି ଶାଶୁଘର ସ୍ନେହ ଦେଖି ବଧୂଏ ଚକିତା ବୋଲନ୍ତି କରେନି ଏହା ଜନ୍ମ କଲା ମାତା ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ଆମ୍ଭ ଭାଗ୍ୟ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଅଟଇ ଏତେ ଦିନେ ଆଜି ଶାଶୁଙ୍କୁ ଯେ ଦେଖିଲଇ ଏତେ ଦିନେ ଆଜି ଶାଶୁଙ୍କୁ ଯେ ଦେଖିଲଇ ସର୍ବନାରୀ ମାନେ
कृष्णचंद्र अली जे करती दक्षिण रमणी माने सरवे हसंती जशोदा बोलती माता रंकुणी अटई पुत्र जेते बड़ हेले ता घरे नही हेबे ता घरे नही गीत गाई समस्तंको कोले मात धरी लवणी सर खुआई दियंती पेट भरी हे मात दियंती पेट भरी सर्वबधू माने सासू पासे अली गले सारा नगर बुली आंभे देखी भूमा भले आंभे देखी भूमा भले शुणिन यशोदा माता आनंद होइले एक विश्वासी गोपींकु पास पुराइले बुझाई कहती तांकु मो बधुकु नहीं गोटी गोटी करी नगर देखाइबु तुही शुणिन सबुଙ୍କୁ संगे घेनी गोपी गला प्रथमे विशाखापुरे प्रवेश होइला देखिला जे श्रीकृष्णଙ୍କ रमणी से पुर द्वारकापुरु सते गुण जे सुंदर रत्न पलंक उपरे शोइछंती बाड़ी पासे बाल्य कृष्ण खेलुछंती लुचकारी दर दर हसी गोरी वचन बोइले न छाड़िबी तोर केणे जीव तुम्भे दर दर हसी गोरी वचन बोलई न छाड़िबी तोरे केणे जीव तुम्भे धाई कर कर होई मोहा प्रभु हसुछंती दक्षिण पाट बंशी रे आश्चर्य हुअंती रुक्मणी बोलंती सखी देख एते सत्वर आंब प्राण नाथंकर किपरि बेभार लाजे तଳ मुहा होई नारी माने गले ललितापुर रे जाई प्रवेश होइले रुक्मणी देवी सहित अष्टपाट बंशी ललितापुर कुसे जे शांति विशेषी कोटिए सती उइला प्राय से विषयी सुंदर पण रे शशि समान नुहई रूप देखी नारी माने होई गले
प्रभु आली मने भावंती धन्य ए गोपर गुआली यांको समान त्रिपुर मध्यरे के नाही एते भावी वृंदापुरे मिलिले को जाई कुंजवन परिपुर सजाई गोरी अभिमाने मथापति बसी सुंदरी मोहन मूर्ति रूप धरी नारायण वृंदावने ओष्ठ धरी चातु से भाषिण सत्य भामा रुक्मणी जे चाहती ता मुख सहस्रे चंद्रमा ठारू दिशई अधिक केश पिटी लोटी अच्छी भूतले गोरीर दिशे आषाढ़र घन बादल आकार लजारे तरुणी माने न कहती कथा इक सखी आगे कही जे भीष्म सुता देख आग सखी ता पाशरे प्राण साई ओष्ठ धरी किपरि जे हुंती विनयी ऋषि करी बसी अछि से तरुणी मणि केते आदर करती आंभकांत पुणी एहीपरि समस्तଙ୍କ पुରରେ ଦେଖିଲେ बाल गोपाल रूपरे विजय आदि मूले केवल गोपीपुरे वेणु गोटी करी हास्य परिहास्य करू छंती दही तारी केवल गोपीपुरे लुचि पशि छंती सुरंग प्राय लवणी सरजे भुंजंती केवल गोपीर दधि भांड चूर्ण करी कपटरे काढ़ी छंती देहरु मंजारी सात मास मंजारी रे सबु दही खाई विकल होइन गोपालुणी जे कांदई केउ गोपी स्नेहे श्रीकृष्ण कुकोले धरी दुग्ध फेई गीत गाऊ छंती रे सुंदरी एक गोपीर ग्रहरे छंती चक्र पाणी दधि घेनी आसी पहुंचिला से तरुणी दधि लवणी सरजी खाऊछंती बसी मोहन मूर्ति रूप धरी ऋषिकेशी जीवु काढ़ी बोली गोपालुणी करे गोल सत्य भामा रुक्मणी देखाती सकल देखी कन्या माने मथा सर्वे नुआईले एक कुआरे को चाही थोरा थोरी हेले सेठा बरु नारी माने देखी चली गले अन्य एक गोपी द्वारे प्रवेश होइले से गोपालुणी को प्रभु कोल धरिण शोईछंती पलंकर निश्चिंत होइण चंदन अत्र कुंकुम अंगे बोली उराज उपरे प्रेमे प्रभु को सुहाई ईश्वरी को कृत्यमान देखिण कामिनी मने मने प्रशंसती धन्य गोपालुणी देखी सेठा तरुणारी बाहर होइले सुलक्षणीपुरे जाई प्रवेश होइले सुंदरी बसिछि तले पद्म पाद धरी प्रीति मागुछि प्रभु को अनुरोध करी ताहा गुचरे हाथ दे चक्रधर विजय करिले जाई रतन खटर देखिण से बामागण तटस्थ होइले केउठारे कृष्ण रखिबा केउठारे कृष्ण नथिबा जे न देखिले मायाधर माया जाल विस्तार करिले अष्टपट वंशी कर हे गौरव गंजिले सबुपुर देखी से बामा पासे गले चंद्र
सर्वे प्रवेशिले देखिले चंद्रसेना जे शोइछि मेलारे अन्य ग्रह कुचलिले नारी सत्वरे से पुरर सभा गोटी कलना नुहई एपरी पुर त्रिपुर मध्यरे जे नाई सते कब खरा तही अंत करी नोई राहस क्रीड़ा करती श्री राधा माधोई शंख चक्र गदा पद्म करे शोभई जेउ पलंकरे आरत्र पलंकरे शोइछन्ति भावग्राही जेउ पलंकरे शोइछन्ति चक्रधर अष्ट सखी ताहा देखि नाहन्ति चक्षुर चौपाशे हीरा नीरा पद्म फुटिअछि मणिर केशर गोटी मध्ये विराजुछि केशर मध्यरे बसी अछन्ति कन्हाई मदन मोहन मूर्ति धरी लक्ष्मी साई श्री राधाଙ୍କୁ बामंगे धरिछन्ति हरि से रूपକୁ कळना जे नाही तिनी पुरी अधरे अधर लगाई नवनमाली प्रेमालाप करुछन्ति होई कुतूहली झांझ कंसाळ बजाउछन्ति अष्ट सखी नित्य राहास क्रीडारे विजे पद्म आखि माया क्रीडार समान भियान से कहले अष्ट सखी मानकर मनकु मोहिले रुक्मणी कहिले सखी मानकु तियारी देख सखी अटंती नित्य रासेश्वरी ए समय वृद्ध माता प्रवेश होइले देख एही राधा देवी छन्ति प्रभु तुले नित्य जाइथिल परा दर्शन पाई आजी देखि नयन ए पवित्र कर चाही से रूपकु सर्वे गले मोह होई देखी राधा कृष्ण कोले नेले जे उठाई पादकर बाजी सर्वे चेतना लभिले राधा कृष्ण कोले बसी असंति लभिले श्री राधा बरंती गोपालुनी गंध पाई गले परा राज जे माहे बोधे मोह होई लज्जा रुक्मणी पादरे पड़िले मोर अपराध क्षमा कर हे राजेश्वर बोलती जे नारी को नाई तुम्भ आंभ मध्य तिले भिन्ना भिन्न नाही मोर से तुम्भे सर्व होई अछ जात सर्व होई
ଦେଇ ମୋରଙ୍ଗେ ହୋଇ ନଥିଲେ ଯେ ଅବତାର ହୋଇ ନଥାନ୍ତ ଘରଣୀ ତୁମ୍ଭେ ପ୍ରଭୁ ଏତେ କହି ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କଲେ ୟାଙ୍କୁ ଗୃହେ ଘିନେଇ ଯାଅ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ବୋଇଲେ ରାଧାଙ୍କୁ ସଖିଏ ଯାଉଁ ଥାନ୍ତି ବାରମ୍ବାର ପଦ୍ମଗନ୍ଧ ମହକଇ ଦେହରୁ ତାଙ୍କର ଯେତେ ସୁନ୍ଦରୀ ରମଣୀ ଛନ୍ତି ପୃଥିବୀରେ ସମାନ ନହିବେ କେହି ଚରଣ ରାଧାରେ ଶ୍ରୀମତୀଙ୍କୁ ପ୍ରଣାମିଲେ ସର୍ବସଖୀଗଣ ମେଲାନି ହୋଇଲେ ସର୍ବେ ଦ୍ୱାରକା ଭୁବନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ପାଦ ତଳେ ସର୍ବେ ପଡ଼ିଲେ ଗୋପୀ ଆମ୍ବ ଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ବୋଲି ବୋଇଲେ ତୁମ୍ଭ ମାୟା ଦେବ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଯେ ଅଗୋଚର ଛାର ଦାସୀ ଆମ୍ଭେ ଅନ୍ତ ନ ଜାଣୁ ତାହାର ସେହି ଦିନୁ ସତ୍ୟ ଭାମା ଗର୍ବ ନ କରନ୍ତି ସୁନ୍ଦରୀ ବୋଲି ସେ କାହା ଆଗେ ନ କହନ୍ତି ଜ୍ୟେଷ୍ଠ ବୋଲି ନ କହନ୍ତି କେବେ ରୁକ୍ମଣୀ ତାଙ୍କ ଠାରୁ ସର୍ବଗୁଣେ ରାଜା ବଡ଼ ଜାଣି ପ୍ରଭୁ ପାଦ ତଳେ ସଦା ଭକ୍ତି କରନ୍ତି ଦାସୀ ପରି ଦିବାରାତ୍ର ସର୍ବେ ଖଟନ୍ତି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ବାଲ୍ୟ ଲୀଳା ହେ ଅପୂର୍ବ ଚରିତ ଅଷ୍ଟସଖୀ ମାନଙ୍କର ଗୌରବ ଗଞ୍ଜିତ ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ହେ ଅତ୍ରାହି ଭଞ୍ଜନ ଭାରା ନିବାରଣ ଅର୍ଥେ ମର୍ତ୍ତେ ଉତ୍ତପର୍ଣ୍ଣା ନାରୀମାନଙ୍କୁ ଗୋପିକା ଭକ୍ତି ଦେଖାଇ ଆନନ୍ଦେ ପୁରେ ରହିଲେ ପ୍ରଭୁ ଭାବ ଗ୍ରାହୀ କିପରି ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ ଯିବେ ଚକ୍ରଧର ବଂଶ ବିନା ଶିବା ଲାଗି କରନ୍ତି ବିଚାର ଏଣିକି ଶୁଣିଲେ ନରେ ଯଦୁବଂଶ ଧ୍ୱଂସ ଭାରା ନିବାରିଣ ସ୍ୱର୍ଗେ ଯିବେ ପିତବାସ ଏଣିକି ଶୁଣିବେ ନରେ ଯଦୁବଂଶ ଧ୍ୱଂସ ଭାରା ନିବାରିଣ ସ୍ୱର୍ଗେ ଯିବେ ପିତବାସ ଶ୍ରୀ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତଙ୍କ ପଦ ଧ୍ୟାଇ ହୃଦ ପଦ୍ମେ ସ୍ମରି କ୍ଷେତ୍ର ମୋହନ ଲେଖଇ ଶ୍ରୀ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତଙ୍କ ପଦ ଧ୍ୟାଇ ହୃଦ ପଦ୍ମେ ସ୍ମରି କ୍ଷେତ୍ର ମୋହନ ଲେଖଇ ହୃଦ ପଦ୍ମେ ସ୍ମରି କ୍ଷେତ୍ର ମୋହନ ଲେଖଇ ହୃଦ ପଦ୍ମେ ସ୍ମରି କ୍ଷେତ୍ର ମୋହନ ଲେଖଇ ଦୁର୍ବାସା ଋଷିଙ୍କ କୃଷ୍ଣ କୁମରେ ଅଭିଶାପ ଓ ଦ୍ୱାରକାରେ କୋକୁଆ ଭୟ ଶୁଣ ହେ ପଣ୍ଡିତ ଜନେ ମନ କର୍ମ ଦେଇ ଏ ଗ୍ରନ୍ଥ ପଢିଲେ ଜମ ଭୟାନ